आप मन के कुछ अउ आगामी फिल्म हो सकत हे का आने वाला दिन में? हाँ, मोर अभी तीन पिक्चर फ्लोर पे हावे, जो कि मोर नवा बिहान पहला पिक्चर है और दूसरा पिक्चर आत हे मिस you more sweet heart, तीसरा पिक्चर है मोर सुंदरानी वीडियो वर्ल्ड से आही, जो कि अभी नाम अनाउंस नहीं होए हावे। तीसरा पिक्चर है काली the final verdict करके, जो कि मोर चार पिक्चर ये है। तो तीन पिक्चर नवा बिहान के बाद अभी फ्लोर पे हावे, जो कि बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिल जाही। तो आप मन के आगामी फिल्म के कुछ नाम बताना चाहत हव? बिल्कुल, मोर आगामी फिल्म के नाम है फैमिली कमाल है, भूत के धमाल है, गबन है, प्यार होगे चोरी चोरी है, प्लस 2, जेकर शूटिंग मैं बस चालू करने वाला हूँ। तो भैया, जैसे कि आप मन बोलत हव गबन के, ओकर मैं जहाँ तक मोर जानकारी, ओकर पोस्टर बहुत पहले के रिलीज हो चुके हवय, तो ओकर बारे में कुछ बता सकत हा कि शूटिंग वगैरह चलत हे कि का हे ओकर? शूटिंग खत्म हो चुके हे। ये लगभग अगले साल अब सही समय देख के हमन रिलीज करे के विचार करत हन। तो अतका मतलब भैया पीछे कैसे चलत हो मूवी? मतलब ये मूवी तो ओकर से पहले रिलीज हो काबर कि आप मन सब जानत हो कि कोरोना पीड़ित तो सब झन हे, तो हमर प्रोड्यूसर ला भी थोड़ा तकलीफ होवत हे ओकर सेती, तो लेकिन सब अरेंज हो गए हे। बहुत जल्दी कोशिश करत हन कि पिछला जतका भी फिल्म है, फैमिली कमाल है, भूत के धमाल है, प्यार होगे चोरी चोरी, गबन है, तो ये सब फिल्म एक एक करके हमन जल्द से जल्द आप मन के सामने लाए के कोशिश करत हन। तो आप मन के आगामी फिल्म अउ कुछ हवय कि नहीं है अभी? मोर आगामी फिल्म मोर ख्याल से अप्रैल या मई में आने वाला है, वैदेही करके। वैदेही, फिल्म के नाम वैदेही। हाँ, फिल्म के नाम वैदेही है। तो फिल्म के बजट के बारे में कुछ खुलासा कर सकत हा, कतेक बजट तक में बने फिल्म तेला? फिल्म के बजट के बारे में नहीं बोल पाहूँ भाई, काबर कि वो प्रोड्यूसर और डायरेक्टर के एंड होथे और वो चीज़ हमला मालूम नहीं है। तो ओकर